जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, आज हमर छत्तीसगढ़ के स्वाभिमान ला बेचत हे, छत्तीसगढ़ के लोगन मन ला ठगत हे, छत्तीसगढ़िया मन ला, सर्व छत्तीसगढ़िया समाज एकजुट हो जात हे, ओला बिगाड़े के कोशिश करत हे। ओ मन ला, आप मन ला सबक सिखाना हे और सर्व छत्तीसगढ़िया समाज एकजुट होके वैसे व्यक्ति मन ला खदेड़ना हे। संगवारी हो, जात पात के करो विदाई, हम छत्तीसगढ़िया भाई भाई। आप मन के मेछा ला ऐसे टेवे के पारी आ गे हे। काबर आज छत्तीसगढ़िया मन ला सिधवा देख के हर जगह ठगे के कोशिश म जुट के ठगत रिसे और छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार ला छीनत रिसे। आज देखत हन, छत्तीसगढ़िया भी भाई मन कांग्रेस, भाजपा म हवन कहिके अपन हक अधिकार के बारे म कभी विचार नहीं करिस, न कभी समझिस कि मोर लइका ला छत्तीसगढ़िया बना के रखूं तो हमर छत्तीसगढ़ के मान सम्मान ह आगे बढ़ही और छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार मिलही। मगर छत्तीसगढ़िया मन, मैं तो कांग्रेसी हूँ, मैं तो भाजपा, अरे ते हा खाबे छत्तीसगढ़ के और गाबे केंद्र के, ऐसे नहीं। संगवारी हो, आज छत्तीसगढ़िया मन ला अपने हक अउ अधिकार के लिए लड़े बर लगत हे। जल, जंगल और जमीन, ये हमन छत्तीसगढ़िया मन के अधिकार हे और अपने अधिकार ला हमन सरकार करा मांगे के लिए बार-बार विनती करत हन। ये सरकार हा छत्तीसगढ़िया आंव बोलथे, आंव बोलथे। अगर छत्तीसगढ़िया आस तो छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार और छत्तीसगढ़िया मन ला तेह बार-बार अगर अपन हक अधिकार ला मांगत हे, ओला तेह बार-बार तेह ओकर हक अउ अधिकार ला न देके ओला तेह सजा भोगवाए के प्रयास करथस। कका, जब हमर छत्तीसगढ़िया मन स्कूल जाथे तो वो छत्तीसगढ़ के स्वाभिमान ला जाने के लिए जाथे, छत्तीसगढ़ के मान सम्मान ला आगे बढ़ाए के लिए जाथे और छत्तीसगढ़ के नाम ला आगे ले जाए के लिए जाथे। नहीं तो वो छत्तीसगढ़ के स्वाभिमान ला बेचे के खातिर नहीं जाए। और आज ओसने छत्तीसगढ़िया कभी जेल ला कभी डरे नहीं। वो छत्तीसगढ़िया मन के एक स्कूल हे। हमन ला ते जेल भेजबे त हमन डरा जाही, ऐसे कहिके सोचबे तो तोर भूल हे। अब आगे तो शायरी अउ बोलहूँ तो फिर गलत हो जाही। काबर गलत हो जाही? तोर से अच्छा तो बेशरम के फूल हे, ऐसे कहिहूँ तो 100% सही बात हे। काबर ते छत्तीसगढ़िया होके छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान ला, छत्तीसगढ़ के अभिमान ला और छत्तीसगढ़िया मन के सम्मान ला ठेस पहुँचाए के कोशिश करत हस। कका, ये बहुत अन्याय होथे। खाबो लाठी जाबो जेल, चूतिया मत बना भूपेश बघेल। अब ते हा कांग्रेस, हमर छत्तीसगढ़ म रहना हे तो छत्तीसगढ़ महतारी के ओरिजिनल आशीर्वाद लेना हे, डुप्लीकेट नहीं। ये सोनिया गांधी, ये राजीव गांधी या राहुल गांधीवाद नहीं चले हे। ये गांधीवाद वाद यहाँ नहीं चले। यहाँ छत्तीसगढ़िया वाद चलही, छत्तीसगढ़िया बात चलही और छत्तीसगढ़िया के राज चलही। यहाँ गांधीवाद नहीं चले। आज सर्व छत्तीसगढ़िया समाज ला हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा एकजुट करे के प्रयास में जुटे हन और आप मन अपन हक और अधिकार के लिए आप मन कभी भी लड़ना छोड़ना नहीं। हमन के जो अधिकार है, ओला हमन ला लेना है, हमर के हक है, ओला लेना है। और आज जात पात के करो विदाई, हम छत्तीसगढ़िया भाई भाई। का सतनामी समाज अलग है, छत्तीसगढ़िया नो है? आज ओला देखत हन, सतनामी समाज के धर्म गुरु बालक दास बीजेपी में शामिल हो गए और शामिल होके कभी कांग्रेस में जाथे, कभी। मैं हमेशा निवेदन करत हूँ, जितना भी धर्म गुरु के मैं सादर प्रणाम करत हूँ, जय सतनाम, वो भी हमर गुरु है और जितना भी सब हमर गुरु है, मगर मैं आप मन ला, आप मन के जितना भी समाज से जुड़े कार्यकर्ता और आप मन के मार्ग में चलने वाला जितना भी दास होही, ओमन ला आप मन ये ज्ञान देवा कि सर्व छत्तीसगढ़िया समाज ला आगे बढ़ाना है और छत्तीसगढ़िया मन ला नशा मुक्त बनाना है। कि ऐसे नहीं कि सतनामी समाज के एक मुख्यमंत्री रही। संगवारी हो, कभी मैं हा वैसे प्रकाश छत्तीसगढ़िया हूँ, और मैं हा पूरा मोर छत्तीसगढ़ के जनता ला लेके चलता हूँ। मैं कोई समाज ला विवादित में खड़ा नहीं करा, सब समाज के मैं सम्मान करता हूँ। जय सतनाम, जय छत्तीसगढ़ महतारी, जय कर्मा माता, जय निषाद राज और जितना जय कुर्मी समाज, हर समाज के मैं सम्मान करता हूँ, जय उराँव समाज और जितना भी छत्तीसगढ़ में हर समाज है, सबके सम्मान है और सब समाज एक सर्व छत्तीसगढ़िया समाज आप मन हरव, आप मन के हक अधिकार ला छीनत हे, ओकर लिए हमन ला अपन आवाज ला बुलंद करके अपन बात ला हमन ला अभी आने वाला विधानसभा चुनाव में रख के गाल में अदरवाइज पार्टी के ऐसे तमाचा मारना है जो सर्व छत्तीसगढ़िया समाज ला डरे और कभी अपन बात ला रखे के कोशिश मत करे। छत्तीसगढ़ हमेशा छत्तीसगढ़िया के राज चलही, छत्तीसगढ़ी के बात चलही और छत्तीसगढ़ के जितना भी हमर लोग लइका हमर राज करही, राज सब हमर छत्तीसगढ़िया भाई मन के राज रही। तो संगवारी हो, अपन बाणी ल विराम देता हूँ। मैं अपन के एक छोटे से सेनानी, बड़का तो नहीं बोला हूँ, काबर मैं आप मन के भाई हूँ, छोटे भाई हूँ और अपन अधिकार के लिए आप मन सब आवाज़ उठाना हक बनथे और आप मन अपन अधिकार के लिए आवाज़ उठावा और सर्व छत्तीसगढ़िया समाज, जितना भी हमर छत्तीसगढ़ में समाज है, सब छत्तीसगढ़िया समाज में आथे और आप मन छत्तीसगढ़िया समाज के अधिकार के लिए आप मन आवाज़ ला आगे उठावा और छत्तीसगढ़िया समाज के मुख्यमंत्री बनाओ और छत्तीसगढ़ ला एक बहुत स्ट्रांग राज्य बनाए में सहयोग प्रदान करो। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय।